पुलिस टार्गेट रे निशा बेपारी घन घन चढ़ाऊ बढ़ुची गिरफ्तारी। संबलपुर रे चिंता बढ़ाउची नकली कफ सिरप बिक्री। पुलिस नजर आढ़ुआल रे चलिथिला कारबार। मूल पोछ पाई एबे एक्शन मोड रे पुलिस जनक परे जणे निशा बेपारी को काबू करुछि पुलिस। मार्च मासरे 8टी मामला रे 11 जण गिरफ होइछन्ति। से भली 93टी अबकारी मामला रुजु होई 97 जण गिरफ होइछन्ति। एबे भी शहर किछि अंचल रे बेआईन भाबे नकली कफ सिरप बिक्री होतबा पुलिस जानिबाकु पाइछि। मार्च मासरे और 8टा हितला कोरेक्स केस करा हितला। सेथरे 290 टी कफ सिरप बोतल सीजर करा हिछि एवं सेथरे 11 जण लोकन को अरेस्ट फरार करा जायछि। एवं एबे जो हमर एप्रिल मासरे 5टा केस हिछि कफ सिरप ऊपर जो कि 786 टी कफ सिरप बोतल सीजर करा हिछि। गत मासरे हमर 93टा एक्साइज केस हितला। एबे मध्ये आज एप्रिल मासरे 35 टा एक्साइज केस हिछि। कोलकाता समेत अन्य राज्य को लंबिची एई नकली कफ सिरप कारबार। पुलिस को खोला चैलेंज देउचंती अपराधी। पुलिस छोट व्यापारी को धरिबारे सेना सफल हेउची, हेले किंगपिन एबे भी बाहर बुलुची, जहा को धरिबा एबे पुलिस पाई बड़ चैलेंज। निशा सिंडिकेट उपरे पुलिस चढ़ऊ और निशा बेपारी भितर छनका पशिथिबार देखा जाउछि। संबलपुर कैमरा पर्सन सुब्रत मिश्र सहित विष्णु प्रसाद द्विवेदी, कनक न्यूज।